बालेश्वर सहरर विद्युत मार्ग अंचल एक फ्रिज मरामती और वेल्डिंग गैरेज रे अग्निकांड घटी गैरेजर बहु सरंजाम जली जाइछि। मिलिथिबा सूचना अनुसार शुक्रवार अपराह्न रे अजित कुमार नायकों गैरेज रे हठात निया लगी जाइथिला। खबर पाई दमकल विभागर कर्मचारी सेठारे पहुंची निया को आयत्त करथिले हें सेतेबेलकु अधिकांश सरंजाम पड़ी पाउंस होई जाइथिला। तेबे अग्निकांडर कारण जना पड़ी नथिले भी शॉर्ट सर्किट जोगु यह घटिथिबा अनुमान करा जाउछि।